कि दिन कि राति बाबू घर गोड़ काढ़ी कुआड़े जापर ना 2 मास होगला चंद्रमणि बाबू सांताणी हुकुम मानि सबुबले घरटी भितर बसी रही ए दंड भोगरे तांकर दुख क्षोभ राग अभिमान अनुशोचनार सीमा नहीं किंतु सांताणी को तांकर भारी भय मुह बोली किसी प्रतिवाद करें से घर भितर बसी रही मने मने गुणी होती घारी होती। अरे मकरा आज्ञा अरे तो सांताणी कोठी अछि कि रे खंदारे डाकी देबे नाई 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 सुन मते खोजिले कहिबो मु ये फाटक पाखा रास्ता बाबू मार आगीबे चुप तो जा कहली सांताणी चुप कला सांताणी दे जा तेरिका भारी जा बाबू हे जे बेकाबू कला मते मो घरे मोहरी भारी जा चंद्रमणि तो मरी जा बाबू हे जे बेकाबू कला मते मो घरे मोरी भारी जा चंद्रमणि तो मरी जा बसिथिली जेबे दिन बेदीरे होई मो बरर हुकुम केते बरर केते खातर दांत निकुटी ता बाप करिथिला कन्यादान किए बा न जाने कुह बर श्रेष्ठ कन्या न्यून अरे आज से ही कन्या मोहरी भारी जा मोह घरे मते हुकुम करूची बसी जा उड़ी जा चली जा रही जा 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 एई तो नमूना एई माने हेले गोटिए भारी जा विधाता तू मरी जा बसी बसी आऊ केते बा करिबी विलाप करे ए बेटी के शास्त्रीय संगीत आलाप सारे गामा पादानी सा सारे गामा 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 सारे सारे झारे झारे कौन झारे लूह झारे झर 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 झरी जा झर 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 झरी जा ए आखिर जेते लुह पानी सब झरी जा बाबू हे जेबे काबू कल मते मो घरे मोहरी भारी जा चंद्रमणि तू मरी ये संसार तरी जा ए कांदुछ आप कांदुछ ना नुआ पन्नी के फांदुछ कांदुनी की फांदुनी करम को सुधा निंदुनी न कांदुछ जेबे न फांदुछ जेबे न कांदुछ जेबे न फांदुछ जेबे गो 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 सो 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 थरे उठे किया कली जा कुह पचारुछि तम भारी जा कुह पचारुछि तम भारी जा हुकुम करछ जारी हां करिछि त घर कोणे बसिती हां बसिबा त घर काई जीवी नाही जीवनी त बसी 2 घंटा बसी तो गलाणी घंटा आको बसी 2 घंटा बसी तो गलाणी घंटा हाय जीपते बे बोली हदी मिनिटी हेलाई बालागी ओ अंटा पीठी सामना रास्ता रे मु चालू थीबी तळ मुहा करी मु बुल्लू थीबी चाली मु जिब्बी नाही भूली मु जिब्बी नाही हुकुम मोहर मु मानी थीबी 10 कदम
3 4 5 6 7 8 9 10 বাস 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 সেই 10 ହଁ ସେଇ 10 ଆମ ଏ ଦୁଆର ମୁହଁରୁ ହଁ ଦୁଆର ମୋରୁ ଏ ପାଖେ 10 ସେ ପାଖେ 10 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 10 ପାଦିଆର ବେଡ଼ି ପଡ଼ି ଅଛି କୋଉ ଗଳି ବାଟ ଖସିବୁ ବସ ଏ ପାଖେ 10 ସେ ପାଖେ 10 ଏ ପାଖେ 10 ସେ ପାଖେ 10 ପାଦ ଚାଲୁ ଅଛି 10 କଦମ ବାଟ ଫାଙ୍କରେ ଚାହିଁଛି ଜମ 10 କଦମରୁ 11 ହୋଇଲେ ପୁଣି ସେ ଗମ୍ଭୀରି ଭିତରେ ବସ ए पाखे 10 से पाखे 10 ए पाखे 10 से पाखे 10 कदम कदम बढ़ी जा तकदीर टिके लड़ी जा कटक सहरे घरटा भीतरे अटक रही बहु पुरुष ए पाखे 10 से पाखे 10 ए पाखे 10 से पाखे 10 बाबू से पाखे 10 बाबू ये बाबू ओमो ସେଇ ओमो ଚିହ୍ନିକି ପାରୁନ ବୁଝିକି ପାରୁନ କି ସତେ ଜାଣି ଓଜାଡ଼ିଛି କେତେ ତମ ଗିଲାସରେ ସୋଡ଼ା ବୋତଲରୁ ପାଣି ମୋର ନାଟି ନୌକା ମୁଁ ତ ସେଇ ଭଦ୍ରକିଆ ଟୋକା ହେ ମୋର ନାଟି ନୌକା अरे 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 हाँ अरे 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 चिन्हिली तू सेई फटक नौका कदमे एठी मु बेदम हेलिणी आखि की लागिला धोकारे केणे जाऊछु भूली किबा आसिलु कि बाट भूली रे केणे जाऊछु भूली ମତେ ପରା ପଠେଇଚିନି पठिचनी ହଁ किए ସେଇ ସେଇ ମ किए ସେଇ ନାରୀ ହୀରା ପିରତି ପସରା ବାଇ ଉସୁମାନ ତାରା उस्मंता बा ହଁ हैं हाँ हाँ କପଟ ଫଙ୍କରେ मुदी सुदीबी କଳ ଫଙ୍କାରିଲେ मुका सुदीबी ଦିମିନିତି ବାଦେ मुबेरी आसी ଗହିରି ଭିତରେ मुदी पी बसी ହଁ ବାବୁ बाबू एने काबू ଏ ପୁଣି କୋଉ ତାରା तोरा नुरे जांजी करा अरे बाबू नोका ଖାଇଯିବି କି ଧୋକା अरे सी परा नथेला कलिकता जाइथला ବାବୁ ଫେରିଲାଣି फेलनी ହଁ सेई ସେଇ ନାରୀ ହୀରା ପିରତି ପସରା ବାଇ ଉସୁମାନ ତାରା ଫେରିଲାଣି ବୋଲି ବିହୁଡ଼ି ଜଳୁଛି ତେଲେଙ୍ଗା ବଜାର ସାରା ହେ ବାବୁ ଆସ ଝଟକି ତମ ବାଟ ଚାହିଁ ବସିଛନ୍ତି ରେ ବାବୁ ଆସ ଝଟକି ଚିଠି ଦେଇଛନ୍ତି ନାଲିଆ କାଗଜେ ଶାଗୁଆ କାଳିରେ ଛପା ଝିଙ୍କି ଦେଇଛନ୍ତି ଲଫାପା ଉପରେ କେତକିଅ ତୋର ଠୋପା ହେ ଯାଏ ବାସ ଚହଟି ବାସି ଉଠିଲାଣି ମୋ ପାଟିକି ହେ ଯାଏ ବାସ ଚହଟି हाय हाय केते मते प्रेम करे केते सुख पाए कि चिठी लिखिछि हाय पढ़े हे प्राण बांधेब हे चंद्रमा देव चिठी रुजुहार देव पकाइली राणा मोर जीव जीवन जीव जीवन मो ना चंद्रमणि श्रोतार लिखिछि चंद्रमाधव ବାବୁ ଆସ ନାଇଁ ନାଇଁ ମତେ ପରା କହିଚିନି किस ବସିଲା ଥାନରୁ ଉଠାଇ ଆଣିବୁ ଉଠି ନ ପାରିଲେ ଝିଙ୍କି ଝିଙ୍କି ଉଠେଇବୁ ସେ ମୋ ଜୀବ ଜୀବନ ମୋ ଜୀବ ଜୀବନ ନାଇଁ ରେ ନକା 10 ପାଦିଆର ବେଡ଼ି ପଡ଼ିଛି ଯିବି କେମିତି ତା ନହେଲେ ଉସ୍ମାନ ଭାଇ ଡାକିବ ଆଉ ଚନ୍ଦ୍ରମଣି ବାବୁ ନ ଯିବେ ନା ହଁ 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 କପଟ ଫଙ୍କରେ ମୁଦି ସୁଦିବି କଳ ଫଙ୍କାରିଲେ ମୁକା ସୁଦିବି ଦିମିନିତି ବାଦେ ମୁଁ ଫେରି
ଏକା ବାବୁ ତୁ ଯା ଆଉ ତମେ ଯିବି ନିଶ୍ଚୟ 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 ଆଗ ଆଗ ଶୁଣୁଛ ଆଗ କାହିଁ ଗଲ କେଣେ ରହିଗଲ ଏଣେ ଆସିବ କି ଟିକେ ଆସିବ କି ଖନ୍ଦାରେ ଅଛ କି ଧନ୍ଦାରେ ଅଛ ନାଉ ମନ୍ଦାରେ କି ପାଣି ଦଉଛ ଏପଟେ ଅଛ କି ସେପଟେ ଅଛ କାମ ଛାଡ଼ି ଟିକେ ଆସିବ କି ଆଗ ଆସିବ କି ଟିକେ ଆସିବ କି ମଲା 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 ଅକାଳେ ନାହିଁ କି ସକାଳେ ନାହିଁ ଉଜାଣି ବହୁଛି ଯମୁନା ନାହିଁ ଅକାଳେ ନାହିଁ କି ସକାଳେ ନାହିଁ ଉଜାଣି ବହୁଛି ଯମୁନା ନାହିଁ ପରତପତି ଆସିଲେଣି ଏବେ 5,000 ଗଣିବ କି ଆଗ ଗଣିବ କି ଟିକେ ଶୁଣିବ କି ଟିକେ ଶୁଣିବ କି ଏ ଏ ଓ ଏ ଭାରି କଷ୍ଟ କଷ୍ଟ ଭାରି ବଥା ବଥା କି ବଥା ମୁଣ୍ଡ ବଥା ପେଟ ବଥା ଛାତି ବଥା ବାନ୍ତି ବଥା ବୁଝିଗଲି ବୁଝିଲଟି ବୁଝିଗଲି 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 ବେପାର କପଣ ବୁଝିଗଲି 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 ବେପାର କପଣ ବୁଝିଗଲି ଓଠୁ କିଏ ଡାକ ଦେଲାଣି କଲାଣି କିଏ ପାଇ ମନ ହେଲାଣି କାଳି ତଳେ ପଡ଼ିବ ପୁଣି ଯାଇ ଏନୁ ରୋଗ କାଢୁଛି ଯୋଗ ବୁଝିଗଲି ସବୁ ଚକର ସବୁ କିକର ବୁଝିଗଲି ଭୁଲ ବୁଝିଛ 2 ମାସ ହେଲା ଭଲରେ ଥିଲ ମସନ କୁହାମନି ହଁ ତ ନିଶା ପାଣିରୁ ମନ ତୁଟାଇ ବାଟକୁ ଥିଲି ଆଣି ହଁ ଏନୁ ଆପନ୍ଦି ଏକାର ସାଦି ବୁଝିଗଲି ତୁମକୁ ଭଲ ଗମ୍ଭୀର କର ବୁଝିଗଲି ଆଗ ଓଲଟା ବୁଝିଛ ସତେ ମୋର ବିଚାର ଆସି ହଁ ତ ବୃଷକୁ ଶନି ଚଳିଲା ସେଇଠୁ ମୋର ଶନି ସପ୍ତାହ ତାହେଲେ ଭାରି ଅଶୁଭ କିଏ କହିଲା ଖଡ଼ିରତ୍ନେ ଆସିଥିଲେ ହଁ ଖଡ଼ିରତ୍ନେ କହିଦେକି ହଁ ତ ଭୁଲ କହିଲେ ତାଙ୍କ ପୁଏ ସିଏ ତ ଆଣ୍ଠୁକୁଡ଼ା ଯା ମୋ ପୁଣି ଭୁଲ ହେଇଗଲା ଠିକଟା କ'ଣ ତାଙ୍କ ଚାକର ଟଙ୍କା ଚିଠି ଆଣିଥିଲା ହଁ କାହିଁ ଦେଖି ହେ ପୁଣି ଭୁଲ ହେଇଗଲା କ'ଣ ହେଇଛି କହ ଚିଠି ନୁହେଁ ଚିଠା ଚିଠା ହରିରତ୍ନଙ୍କ ଚିଠା ହଁ କ'ଣ ଲେଖିଥିଲେ ବାବୁ ଚନ୍ଦ୍ରମଣି ଶୁଣ ଚେତାବନୀ ଘୋଟିଲାଣି ଶନି ସପ୍ତାହ ରୋଗ ବ୍ୟାଧି ସବୁ ତଣ୍ଟି ଚିପିଲେଣି ପୁରିବନି 2 ହପ୍ତାହ ହ୍ୟାଲୋ ମୁଁ କ'ଣ କରିବି କି ଧର୍ମ କର୍ମ କର ପୁଣ୍ୟ କର୍ମ କର ଟଙ୍କା ଖରଚକୁ ନାହିଁ ଡର ଧର୍ମ କର୍ମ କର ପୁଣ୍ୟ କର୍ମ କର ନାଇଁ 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 ଖର୍ଚ୍ଚକୁ ଡର ନାହିଁ କୁହ କି କର୍ମ କି ଧର୍ମ ଚାଞ୍ଚରା ବିଛାଇ ଏ କଣା ଘରେ ଧାରଣା ଦେଇ ଶୋଇବ ଦିଅଙ୍କ ନାଁରେ ଟଙ୍କା ଥଳିଟିଏ ତକିଆ ତଳେ ଥୋଇବ ରାତି ଯିବ ଗଡ଼ି ତୁମେ ଥିବ ପଡ଼ି ଧଳାହାର ନାହିଁ ଜଳାହାର ନାହିଁ ଖାରା ଉପାସେ ରହିବ ଆହା ତମେ ଶୁଅ ମୁଁ ଜଗି ବସିଥିବି ନାହିଁ ନାହିଁ ତୁମେ ସୁଲୋଚନା ଦେଇ ଏ ଘରେ ରହିବ ନାହିଁ ଆଗ କାହିଁ ପାଇଁ କୁହ କାହିଁ ପାଇଁ ଆଗ କାହିଁ ପାଇଁ କୁହ କାହିଁ ପାଇଁ ଧାରଣା ବେଳରେ ପଡ଼ିବ ନାହିଁ ତ ତିରିଲା ଲୋକର ଛାଇ ଏ ତ ଦେବ ଆଜ୍ଞା ମହାଦେବ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ନ ପାଳିଲେ ଧାରଣା ବିଗଡ଼ ସୁଫଳ ମିଳିବ ନାହିଁ ଯେତେ ଅଛି ତୁମ ରୋଗ ବୈରାଗ ସବୁ ମତେ ଦିଅ ଛାଡ଼ି ବଳୁ ନାହିଁ ମନ ସେ ଘରେ ରହିବେ ଘରେ ତୁମକୁ ଛାଡ଼ି ହଉ ଖାଇବ ଯା ଲାଗି ଯାଉନିଆ ମୋର ଖିଆ ପିଆ ଲାଗି ଯାଉନିଆ ମୋର ଖିଆ ପିଆ ପଠାଇ ଦେଉଛି ମକରା ହାତରେ ସିନ୍ଧୁ କରୁ ଟଙ୍କା କାଢ଼ି
बाबू आज्ञा पक्का चांचरा बाबू आज्ञा पिछा चादर बाबू आज्ञा पिटा कमल बाबू आज्ञा एबे सुहंतु बाबू आज्ञा निजे हुअंतु बाबू आज्ञा एबे सुहंतु बाबू आज्ञा निजे हुअंतु बाबू आज्ञा मकरा तू हेलु पागल ମୁଁ ନୁହେଁ ତୁ ମକୁରାମ ସୁଅ ଏଠି ଘୋଡ଼ି ହୋଇ କମଳ ମକରା ତୁ ହେଲୁ ପାଗଳ ମୁଁ ନୁହେଁ ତୁ ମକୁରାମ ସୁଅ ଏଠି ଘୋଡ଼ି ହୋଇ କମଳ ମକରା ତୁ ହେଲୁ ପାଗଳ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ପରା ଦେବେ ଧାରଣା ମା କରୁଛନ୍ତି ତାରଣା ମା ଜାଣି ତୋର ସିଂହର ଦୁରାଣୀ ମୁଁ ଗୋଟାଏ ପେଜ ପିଆ ଛାଗଳ ମକରା ତୁ ହେଲୁ ପାଗଳ ଆଜ୍ଞା ପରା କଣ ପରା ଠାକୁରଙ୍କ ନାମ ଭଜିବେ ମୁଣ୍ଡ ତଳେ ଟଙ୍କା ରଖିବେ ମୁଣ୍ଡ ତଳେ ନୁହେଁ ପକେଟେ ରଖିବି ତୁ ଶୋଇବୁ ମୁହିଁ ଗସ୍ତରେ ଯିବି ସାନ୍ତାଣୀ ତୋର ଭଜି ହେଉଥିବ କିଏ ସେ ଧରିଲା ଭାଲୁ ଲାଙ୍ଗୁଳ ମକରା ତୁ ହେଲୁ ପାଗଳ ମକରା ବାବୁ ସୋ ନାଇଁ ତୁ କାଞ୍ଚ କାନ୍ଦିଲେ କିଏ ମକୁ ଚାଙ୍କ ଚନ୍ଦ୍ର କି ସେଥିରେ ଭୁଲିବ କାନ୍ଦିଲେ କିଏ ମକୁ ଚାଙ୍କ ଚନ୍ଦ୍ର କି ସେଥିରେ ଭୁଲିବ ସଫା ଚାବୁକୁ ମାଡ଼ରେ ପିଠିରୁ ଚମଡ଼ା ଚାଲିବ ଆପଣ ଚାଲିବେ ପିଠିରୁ ଚମଡ଼ା ମା ଦେବେ ଝାଡୁ ପାହାର ଏ କୁଳ भला मुई काहार अरे मकरा कथा हब बड़ नाकरा कहूतिलु परा जीवु मामू घर टंका नहीं नहीं लुगा की चादर कहूतिलु परा जीवु मामू घर टंका नहीं नहीं लुगा की चादर बात खर्च देवी चथा किणी देवी ने एबे 4 टंका मुंड तले झाड़ू रखी मु शोइबी टंका कला मुह बंका कमल घोड़े बेगे सोई जा कि कहिबी जेबे पचारिबे मा कमल घोड़े बेगे सोई जा कि कहिबी जेबे पचारिबे मा मन कहबू नाही चिंक कासहाई मोर पाटे पाटे खसिली मु एबे जय उस्मान भाई
प्रभु धवलेश्वर हे प्रभु अमरेश्वर लंडा देवल प्रभु हे गड़गड़िया ठाकुर बेलपत्र चढ़ेबी अनछत्र बढ़ेबी बेढ़ाविधि गढ़ेबी तांको देह भल कर तांको देह भल कर कहिथिले छाई पड़िब नाही संज गड़ी राति गलाणी होई रातिरे बा कहू आसीब छाई कि कस्ते अछंती देखिमु जाई सकाळ पहरु नाही आहार पात तले तुम कली जुहार ढके पड़छ हाथ को जोड़ी गोड़ पन्ना टिके दउछि मोड़ी ये कोन हैला साउलिया पात कुआडे गला गोछा गोछा सिरा काऊ आइला कोह काहा देह भला सही बोलो दैव धारणा रे सोई भल मणिषटा केमन्ते होई भलो दैव साउलिया पाद सेमेटा हेलाणी हाथ गोड़ सब शिरा मेलिलाणी औ नाक खंडा धार नाक दबी दबी जाई से पेटा जेबिटी होई भलो दैव हेती हे कौन चमकुच फूल फूला गाल टाकुआ हेलाणी पेटटा टुमुका छाती बसिलाणी औ किस रेशम परिका केरी केरी केश फासिया जीवे होई भलो दैव आगो कथा कहना कि कंबल काढ़ुना हे भगवान आलो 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 निश निश कहीं निश तो नाही बाबू को निश कौन झड़ी पड़ला कि कला मुचु मुचु शांति आनिस झड़ी तो गलाणी खाइबी मु विष अतर मखाई केते साउरिछि कसरा दिसिले कलप बरिछि निश नाही तुछा मखुना मुहको कोस्तिरी भला चाहि बोलो दैव शांताणी किए कांद नाही शांताणी गो कांदे कांदे उठी जाऊचे धई कांद नाही शांताणी गो कांदे कांदे उठी जाऊचे धई कांद नाही शांताणी गो बाबूंकर निश तांक नाक तळे बाबूंकर निश तांक नाक तळे मोर नाक तळे टांगरा घोई कांद नाही शांताणी गो कांदे कांदे उठी जाऊचे धई कांद नाही शांताणी गो होई रे मकरा तू हाँ शांताणी मु तू मु तू मु डाकुणी खिया मकरा हेलु तू एड़े बगरा तो पाद धरी मु पुणी कली जुहार कली केते मोड़ा घस दउछ मोर की हस कली केते मोड़ा घस दउछ मोर की हस चाखिबु केमिते मिठा झाटू पहाड़ खाइले झाड़ू पहाड़ करी पाटी हालोड़ खाइले झाड़ू पहाड़ करी पाटी हालोड़ जानिबे साही लोके की अपनिंदा कि साही रुआर साही जानिबे साही के साही रुआर साही जानिबे साही के साही कहनी मा शांताणी काहाकु निंदा कहमति सत करी थिला एठी टंका थली कहमति सत करी थिला एठी टंका
सड़खा पकेट पुरे टंका बाबू चलिले सड़खा हुकुम पाड़ुची एठी मकरा दास मकरा दास ହଉ ତୁ ଯା ତୋ କାମରେ। मो काम तो यही घरे शोइबी ତୁ ନୁହେଁ ମୁଁ ଶୋଇବି। आपण शोइबे ହଁ खमल घोड़ी होई ହଁ नाई माँ ମକରା कथा हे जाउची बड़ नाकरा କହୁଥିଲୁ ଯିବୁ ବୋଲି ଶ୍ୱଶୁର ଘରକୁ ବୋଲି କହୁଥିଲୁ ଯିବୁ ବୋଲି ଶ୍ୱଶୁର ଘରକୁ ବୋଲି टंका काहे साड़ी पाई किणीबी खजा ଏ 5ଟା ଟଙ୍କା ନେଇ ରସ ଘରେ ଶୁଅ ଯାଇ ଏ 5ଟା ଟଙ୍କା ନେଇ ରସ ଘରେ ଶୁଅ ଯାଇ अरे बोलो बाबू आसी देखंतु मजा आग पैसर मद गिने चप बुझे आग पैसर मद गिने हेছিলাম ছুটি জনি আগ পয়সার পটল কিনে করেছিলাম ভাজা পাটলে টলে টলে আমার সেই তো কেমন মজা টলে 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 আমার मकरा बाबा मकरा भाई मकरू उठ बाबा उठ राति पाई हेलाणी भाती बोले गला संज गड़ी हेलाणी राती छाड़ मकु सेज सुपाती रे सेज सुपाती संज गड़ी हेलाणी राती छाड़ मकु सेज सुपाती रे सेज सुपाती आउ किया सोई छु बेटा रे कमल घोड़ी तू कमल घोड़ी बाबू तोर आसिराणी देख निशकु मोड़ी रे निशकु मोड़ी देख मोर रसी कठाणी पेट पूरा बोतल पानी मुदे छिटाणी आदे छिटाणी मेघ जल मटल पग सुन मोर हाकुटी नाद रे हाकुटी नाद काई गला साताणी तोर गुंठुणी हाथी रे गुंठुणी हाथी ताकू जवाब देबी मु भुलाई छाती रे भुलाई छाती संज गड़ी हेलाणी राती तेज बाबू से जसुपाती तेज बाबू से जसुपाती तेरे मगरू एंदी चुप से मुंह मार जो तो सांधाणी गोटे अच्छी बे हैं अच्छी अबे ताऊ बे क्या परवा तार हिम्मत है तो सामने को आसो हाँ आसो आता दे ही जाओ डर जे আজি হেই যাও হাতা হাতি এতে পাহি যাও রাতি মো সাথী উসমান তারা ও কথা কটা কটি মুন্ড পছে ফটা ফটি মো সাথী উসমান তারা সে মো প্রীতি পারা ভারি পারা একা সেই মধু কপসোরা রে ঝাড়ুটা কাই খসখসা লাগে हेले हऊ बझाड़ू पहाड़ हेले हेबी घर बाहर हेले दऊ से छाड़ पतर कले जाऊ से ता बाप घर हऊ ट्रेजरी टालू उठू महाल टाला मो साथी उस्मान तारा से मो प्रीति पारा भारी पारा एका से ही मो प्रीति पसरा କାହିଁକି ମକରୁ ସରୁ ଗଳାରେ ଖଣ୍ଡି ଘାସ ମତେ ଡରଉଛୁ ମୁଁ ଡରି କାବି ନାହିଁ
ଆଜି ଗଲେ କାଲି ଯିବି ପୁଣି ଯିବି ରୋଜ ଯିବି ଟଙ୍କା ଦେବି ସୁନା ଦେବି ମାରବି ମଦ ଦେବି ମୋ ସାଥୀ ଉସ୍ମାନ ତାରା ମୋ ସାଥୀ ଉସ୍ମାନ ତାରା ନୀଳ ଗଗନର ତାରା ଦିନ ଦିପହର ତାରା ପାହାନ୍ତିଆ କୁଆ ତାରା ସଞ୍ଜ ଆକାଶର ତାରା ମୋ ସାଥୀ ଉସ୍ମାନ ତାରା ସେ ମୋ ପ୍ରୀତି ପାରା ଭାରି ପାରା ଜାଣୁ ରେ ମକରାମ କଣ ଆଜି ସେ ମତେ ଖାଇବାକୁ ଦେଲା ଶୁଣିବୁ ମହୁଲି ସାଥିରେ ଚାଉଳି ମିଶେଇ ଦେଲା ଟିକେ ନାଲି ରଙ୍ଗ ଦେଲା ଟିକେ ନାଲି ରଙ୍ଗ ଫେଣ୍ଟି ଦେଲା ଯେବେ ଖାଣ୍ଟି ବିଲେଇତି ଉଠିଲା ଜଳ ତରଙ୍ଗ ଉଠିଲା ଜଳ ତରଙ୍ଗ ଗୋରା ଗୋରା ତାର ରଙ୍ଗ ଆଖି ଇନ୍ଦ୍ରଧନୁ ଢଙ୍ଗ ଗୋରା ଗୋରା ତାର ରଙ୍ଗ ଆଖି ଇନ୍ଦ୍ରଧନୁ ରଙ୍ଗ ଓଠ ପାଚିଲା ନା ରଙ୍ଗ ଗାଡ଼ି ଛାଡ଼ିଲା ବାରଙ୍ଗ ମୋ ସାଥୀ ଉସ୍ମାନ ତାରା ମୋ ସାଥୀ ଉସ୍ମାନ ତାରା ସେ ମୋ ପ୍ରୀତି ପାରା ଭାରି ପାରା ଆଉ ତ ସାନ୍ତାଣୀ ଛି ଥୁ ये मतलब से कौन बुझे वाह वाह भारी मजेदार वाह वाह भारी मजेदार वाह वाह भारी मजेदार वाह वाह भारी मजेदार मद गंजा गुण जिए जाने का सही तो समझदार वाह वाह भारी मजेदार वाह वाह भारी मजेदार वाह वाह भारी मजेदार वाह वाह भारी मजेदार सान्ताणी तोर काठ गोड़ा साई माटी कंडेई रे माटी कंडेई नाक काटी नाक हाथ देई ताकू देली भंडेई रे देली भंडेई ना सुलोचना सोलो बीड़ा ताए पानी रे भासे उस्मान तारा आकाश परी से मोमन रसे रे मोमन रसे सिए आउ ये छी थू काही रानी काही चंदर कड़ी काही मद काही पइड पानी ना सुलोचना कोलत चुना खाई बाकू दिए अथार मंडा ना सुलोचना कोलत चुना खाई बाकू दिए अथार मंडा उस्मान तारा काबुली हीरा सिजाई खुआए डबल अंडा वाह वाह भारी मजेदार चाह मुँह केड़े दिलदार वाह वाह भारी मजेदार चाह मुँह केड़े दिलदार चाकिती बजिए ए मजा थरे सेई करी पारे कला कुदला सान्ताणी तोर गाधोई गला सान्ताणी तोर गाधोई गला चाकिती भला ताबो पसला कौन हेला वो बापा तो सड़ा हैं तमे काहे गला झाड़ू मकरा मकरा माटी कंढेई देली भंडेई मारुच आको मारुच कांति तोरा संजुआ तारा झाड़ू रे नाच लचना कोलथ चुना ताऊ उस्मान तारा काबुल हीरा ହେଇଗଲା अथर मंडा डबल अंडा भारी काटुची मुसल बीड़ से गलार केमिति लागुची झाड़ू पहाड़ मरिगली मधुआ गंज पर घर पसा छाड़ीगला निशा उठ ओ छटा निया पाउछ तो जहा गिळुछ ता संगे पुणी छटा गाळुछ अरे मकरा ए मकरा सान्ताणी ए कोन झाड़ू पार हाँ रे मकरा के जानी काहे की कहू तो नांती कथा झाड़ू पार रे बुड़की गलानी चेता मकरा सान्ताणी उषुम पानी तू अड़की ताको दिए गाधोई से जो बिछे दे पलंके टिके पड़ंतु सोई घसी देवी फुला जगारी धीरे धीरे मनम छापाई लुचि छानिबो टिके करी नरम जाउची मां जाउची हेते टिके चाहिलो चाहिए हाँ
ଇଲୋ ମୋ ଭଲ ଚାଞ୍ଚୁଡ଼ି ଗୋଟା ନାଇଁ ନାଇଁ ଆଉ ଛାଞ୍ଚୁଳ ନାହିଁ ନାହିଁ ନାଇଁ ଭଲ କ'ଣ ଭଲ ତୁମେ ଭଲ ମୁଁ ଭଲ ସବୁ ଭଲ ପାଦ ତଳେ ରାଗ ତୁମରି କଲି ଲକ୍ଷେ ଜୁହାର ପାଦ ରଖି ମୋର ମଥାରେ କ୍ଷମ ଦୋଷ ମୋହର ଯିବୁ ଯିବା କୋଉଠିକି ବୁଲି ସହର ବୁଲି କଟକ ସହର ବାବୁ ଯିବେ ବୁଲି କଟକ ସହର ବୁଲି ରେ ଚଢି ଘୋଡ଼ା ଗାଡ଼ି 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 ବାବୁ ଯିବେ ବୁଲି କଟକ ସହର ବୁଲି ରେ ଚଢି ଘୋଡ଼ା ଗାଡ଼ି गाड़ी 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 काठ जोड़ी बंध महानदी बंध मणिसा छक राणी हाट छक चांदनी चौक निमि चौड़ी से पाखे तेलेंगा बजार छाड़ी राजा बगीचा बादाम बाड़ी मझीरे चलिब बाबू को गाड़ी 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 अरे बाबू मजीबे भूली कटक सहर भूली रे चढ़ी घोड़ा गाड़ी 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 ए गाड़ी वाला एठिया मकर गाड़ी आनिलानी कटक सहर भूली जीवा हाँ आस ना कहीं मो लगी कटक बाट मोना हो सुलोचना छांचुणी मुठा कुबारे ओना हो सुलोचना परिहास कर नाही मोते दियो नाही लाज मरण संतोष होइब पड़िकी धिकई जीवन जा नहीं नहीं कथा कुहना हो सुलोचना पितलकु कला तमे सुना हो सुलोचना बंधु मेले बसी मीठा हस हसी कहूथिले श्याम धन तुम आविष्कार ए छांचुड़ी मुठा ए पेटेंट मेडिसिन पिटिंट फिटिंट किछि नाही मते जणा तुम भल छड़ा किछि नाही मते जणा आम भले खाली संसार चले कि जदि आउ केही स्वामी कपाल दुर्जोग भोगंती रोग हुअंती विपथगामी तांको श्रीमतींकु निवेदन हेउ घेना तुम परि होई समार्जनी गो सुलोचना चलांतु पेटेंट मेडिसिनी से तिरंगना तेबे सिना सबु स्वामी हेबे